नमस्ते, म पवन खड्का, यहाँहरूसँग चाहिँ मादल लेसन लिएर उपस्थित भएको छु हाम्रो एकजना साथीको अनुरोधमा। सुर्खेत बुलबुल ताल भन्ने पुरानो लोकभाकामा मादलको लेसन लिएर उपस्थित भएको छु। आउनुहोस्, आजको मादल लेसन सुरु गरौँ। मादलको अवस्था अलिक राम्रो छैन, मसँग भएको मादलको अहिले परिवार झरिया छ, तैपनि यहाँहरूको लागि लेसन बनाउनु एउटा भनेर मादलमा पनि लेसन बनाउन गइरहेको छु म। अनि सुरुमा बोलहरूको बारेमा जानकारी दिउँ। मादलको थिङ, मादलको ठुलो भागमा आवाज निकाल्ने थिङ, आवाज रोक्ने यो ख, ताङ ताङ आवाज निकाल्ने तक, तिनवटा वाला लेस निकाल्ने तक, थाङ ताङ र थिङलाई सँगै थाङ। यति जानकारी भएपछि आउनुहोस् सुरु गरौँ। सुरुमा इन्ट्रो अलिकति गीत सुरुभन्दा अलिकति पहिला यो गीतको विशेषता, यो चाहिँ छिटो र ढिलो दुइटै गतिमा छ। यसको स्पिड, यसको लय चाहिँ छिटो पनि छ, ढिलो पनि छ। सुरुमा अलिकति गीत सुरुभन्दा अगाडिको इन्ट्रो, ढिङताङ ताङ ढिङताङ ताङ ताङ ढिङताङ ताङ ताङ ढिङताङ ताङ ढिङ ढिङताङ ढिङताङ ताङ सुरुकै हो। ding tang tang ding tang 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 ding tang tang ding ding tang ding tang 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 eti pachi git suru huncha actually ding tang tang ding tang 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 ding tang tang ding ding tang ding tang tang this is tang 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 ela chito badhanu parcha ding tang tang ding tang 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 ding tang tang सुरुको। त्यसपछि गीत, यो छिटो लयमा छ गीत, यसको लागि सुरुमा ताङ खताङ ताङ धिङ धिङ ताङ ताङ खताङ ताङ धिङ धिङ ताङ ताङ खताङ ताङ धिङ धिङ ताङ, यसलाई छचोटि बजाउने गीत दोहोरिरहन्छ, जसचोटि दोहोरिन्छ त्यसचोटि सकेसम्म अलिकति चेन्ज गरेर बजाउनु खोज्ने। त्यसपछि अब अर्को अर्को पनि चारचोटि यही नै ताङ खताङ ताङ धिङ धिङ ताङ, यही चारचोटि बजाइसकेपछि माथि छचोटि, फेरि चारचोटि बजाएपछि अर्को दुईचोटि चाहिँ धिङ ताङ धिङ ताङ ताङ धिङ ताङ धिङ ताङ धिङ ताङ ताङ धिङ ताङ धिङ ताङ धिङ ताङ ताङ धिङ ताङ, यसरी बजाउने धिङ ताङ धिङ ताङ ताङ धिङ ताङ, छिटो चाहिँ बजाउनुपर्छ। त्यसपछि यो पछि धिङ ताङ टक धिङ धिङ ताङ धिङ ताङ टक धिङ, यो पनि छचोटि ढिङ ताङ टक ढिङ ढिङ ताङ, यो छचोटि पछि अर्को ढिङ ढिङताङ टक ढिङ ढिङ ताङ, एउटा ढिङ थप्यो ढिङ ढिङताङ टक ढिङ ढिङ ताङ ढिङ ढिङताङ टक ढिङ ढिङ ढिङताङ टक ढिङ, यो पाँचचोटि। अनि त्यसपछि ताङ ढिङ ढिङ र ताङ ढिङ ढिङ ताङ ढिङ ढिङ ताङ ढिङ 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 ताङ ढिङ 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 ताङ ढिङ छिटो, गीतको छिटो भएको लागि भयो, यो गीतको छिटो भएको लागि यति गरिसकेपछि अब गीतको ढिलो भाग सुरुभन्दा पहिला अलिकति फेरि धुनमा म्युजिकको पार्टमा मादल छ, ढिङ ताङ ताङ टक ताङ ताङ ढिङ ताङ ढिङ ताङ ढिङ ताङ ताङ टक ताङ ताङ ढिङ ताङ ढिङ ताङ, यो भयो। त्यसपछि गीत सुरु हुन्छ अब ढिलो, ढिङ ढिङ ताङ टक ढिङ ढिङ ताङ ढिङ ताङ टक ढिङ ढिङ ताङ ding tang tak ding ding tang ding tang tak ding ding tang, यो पाँचचोटि पाँचचोटि बजाइसकेपछि काट यसमा जम्मा छ पुऱ्याउनु पऱ्यो, काट ding ding tang tak tang ding tang tak tang, त्यसपछि ding tang tak ding dang आउँछ, ding tang tak ding dang ding tang tak ding dang ding tang tak ding dang, यो पनि पाँचचोटि। त्यसपछि फेरि यसमा काट ding tang tak tang kha tang tak tang ding tang tak tang ding tang tak tang kha tang tak tang ding tang tak tang kha tang tak tang, यो गरिसकेपछि ding ding tang tak ding ding tang ding ding tang tak ding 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 tang tak ding, यो पनि पाँचचोटि। यो पाँचचोटि बजाएपछि tang ding ding tang tang ding ding tang tang ding ding tang गरे पनि भयो tang ding ding tang, त्यसपछि ding
ting tak kha tang tak ding ding tang ting tak kha tang tak ding ding tang ting tak kha tang tak ding ding tang ting ya ting ting tak kha tang tak ding ding ting tak kha tang tak ding ding ting tak kha tang tak ding ding ye panch choti tespachi ting tang ting tespachi ting tang tang ting tang tang ting tang tang ting tang ting tang tang gar gar rise tang tang ting tang eti gare pachi sakinchha esai gari nai sampurna git ma bajauna sakchha yaha le aunus ek chuti koshish gare hera git ma anta mero pani bigrina sakcha pani herdai koshish garchu la suru koshish gare hera ek chuti सेयर सब्सक्राइब गर्न नबिर्सिनु होला केही सल्लाह सुझाव अवश्य नै दिनु होला र मेरो भिडियोहरूलाई बढीभन्दा बढी हेरेर र हेर्ने मौका दिएर सहयोग गर्नु होला भन्दै आजको लेसनबाट बिदा हुन चाहन्छु धन्यवाद।